नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तो फाइनली बहुत ही बड़ा खुशखबरी आयल बा। भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी और आम्रपाली दुबे के फैंस खातिर इनकर एगो फिल्म रहे डोली सजा के रखना। जी हाँ, डोली सजा के रखना, जो कि बहुत दिन पहले अनाउंसमेंट भई रहे। फिल्म की शूटिंग भी कंप्लीट हो गई बा और फाइनली अब फिल्म के ऑफिशियल फर्स्ट लुक रिलीज हो चुकल बा। जी हाँ, आप लोग सामने स्क्रीन पर देख सकता नहीं। खेसारी लाल यादव जी अपना माथा पर दौरा ले बाड़े और दौरा में बैठल बाड़ी आम्रपाली दुबे जी और नीचे टाइटल लिखल बा दो डोली सजा के रखना। जौना फिल्म के निर्माता बाड़े रोशन सिंह जी, लेखक और निर्देशक बाड़े रजनीश मिश्रा जी और सह निर्मात्री बाड़ी शर्मिला आर सिंह। तो एक ऑफिशियल फर्स्ट लुक आ चुकल बा। बहुत ही शानदार फर्स्ट लुक लगल। बहुत ही जल्द एक ऑफिशियल ट्रेलर भी देखे के मिली। तो अगर आप लोगन के ई अपडेट पसंद आयल बा तो लाइक करी और जौन भी ई कंपनी के पोस्टर, गाना, ट्रेलर, टीजर कुछ भी आई सब SRK म्यूज़िक पर आई। तो ज़्यादा से ज़्यादा हमने के चैनल के साथ बना रहा और भोजपुरी प्लस पर आप लोगन के कर सारा न्यूज़ अपडेट मिलते रही। बस चैनल के सब्सक्राइब करके बेल आइकन जरूर दबा दी। मिलब अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम। लाल बटन के दबा के अपने के चैनल के सब्सक्राइब कर ली और सभी खबर सबसे पहले देखे खातिर एक घंटे के बटन के भी दबा दी, ताकि जितना भी खबर डालम आप सबसे पहले फ्री में देख लें।